मनान लावून ले जाव छोरीन बलान। वा, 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 वा। ई उठो। उठोन मार कन आयो। तार कन आयो। तार सासू फोन लगाईस कला। तार सासू फोन लगाईस गोकुळ। हा, आपणे जायेर छे। आपणे जायेर छे। हम निकळे। तम गे गोकुळ। असो निकळे भिया। जातानी। हा, घरे मुळा हुबर गे। अब 6 महिना रिसारो जको जमाई आयर के बाद सासूर जीव कसो री। वा, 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 जळ कुकडी दाखल चाल मार सासू। कुछ चाल तार सासू। हानू सीधे हात करन। उधर ही। हम आप मत लाव हात या, हम कपडा लाया गुंदी। गोकुळ। तार सासू। लोक कपडा फाडा केरे तर। बस काय। जळ कुकडी ज्या चाले। हम जळ कुकडी दाखलच चाल। जमाई आज के। हा, टांगे धोयन पाणी देना की। टांगे धोयन पाणी देना की। टांगे धोल दे। टांगे धोल दे। बाज नाक दिनी। बाज नाक दिनी। हा, बाजे गोदडी ढाक दिनी। बाजे गोदडी घाल दिनी। हा, अन ओपऱ्या बेस गे। बेस गे गोकुळ। अन मार सासू पमान केरी मन। काय केरी? जमाई। जमाई। ए जमाई। ए जमाई। काई खावचो? काई खावचो? कुकडो खावचो काई? कुकडो खावचो काई? आपण नेमकाच खानाचा मग कुकडो। पोळी खावचो, पोळी मिठो जमेली मको। पुरी खावचो, पुरी खावाली मको। मग विचार किदो, आज नवीन आयटम खाऊ मको। काय खाय? मग आज हलवाच खाऊ छू मामी मको। तार सासूर को मन हलवा खाय। हलवा खाऊ छू के प्या मार सासू। तार सासू। तर तर गाजर छोलना की भिया। गाजर छोलना की। दूध कलाईम नाक दिनी। दूध कलाईम नाक दिनी। ओम काजू घाल दिनी। ओम काजू घाल दिनी। हलवार छोल मेली जको कलाईम नाक दिनी। हलवा से भेळ दिनी। अन वो कलाईम घोटेन लागी। हलवा घोटेन सुरुवात। अन लकडी भगवानेर केणो वदाडच काची बाळणू गायवर सत्यानाश जा। ए, पाणी पावसेर दाड रे। वदाड काची लकडी बाळ मेली। लकडी भिजा मेली। अन धू वेरो। अन काची लकडी रो धू वेरो। अन मार सासून वदाड सर्दी ये मेली। तार सासून ये मेली। सर्दी। सर्दी। अब सर्दी वे प्या वो धुवाडे ती सर्दी काय वर मासी काय रे थामे ना। सर्दी कशान थामेन कीचू? समरी कोनी सर्दी। तार सासू ऊपर खींचा। हा, वो पातळो सडक आते लगत आवन ऊपर खेच। ओते लगो आवा। ऊपर खेच। ऊपर खींच। आते लगत पातळो सडक आवा। अन ऊपर खींच। आते लगत पातळो सडक आवा। ऊपर खेच। अब वो धुवाडो ज्यादा वेगो। अन वो मार सासून वदाड छिकडी आई बापू। छिकडी आई। असो छिकी। असो छिकी गोकुळ। अत्रा पडो हलवा मा। हलवा पडो अत्रा। अत्रा पडो। अत्रा पडेर बाद। मग पटकेसी देख लीधो। तू देख लीधो। ई पर मुंडो करन बेटो। ई पर मुंडो करन। ई कारभारी हमारो। बेटो एरो। हा। तार सासू आई। हा, मन केरी। जमाई। जमाई। हलवा येगो। एकच नंबर हलवा किदी छू के लागो। अन खाले। छो छो थाळी पियो के लागो आज। खाओ। हलवा। हलवा। सासू मको। मामी। मामी। म हलवा खाऊनी मको। काय येगो? का? म एंड्रील पिलवी मको तार घरे मुळे हलवा खाऊनी मको। का? मन मालम नाही रे, ओम काय पड मेलो जको। घेर जागे दुसरोच घी पड मेलो। हलवा खाऊनी। मार सोबत ई आज मको कारभारी टांडेरो। दी थाळी भर दिनी। चाट साटन हलवा खातो रो सत्यानाश देखतो होस रे। आपणो कसो वेगो छ? ये आज हलवा वेगो भिया। आपणो असो हलवा वेगो गोकुळ। हा, हा। हलवा करेम काई मतलब हा। छेनी। गणेश भिया। आज जर दिटे। तार महाराजेन सवार पैंट पेरा, धोती बाजू दकारो कोनी। भाई सारू भेन, भेन रे सारू भाई। ए भाई सारू भेन, भेन रे सारू भाई। वा वा। ए बळी राजा घर आयो तो देव। ए छोरा। ए द्वारपाल केन उतर जाव। लक्ष्मी ध्यान लगाई मारो राय। वा। ई तो भाई भेनेरो। गोकुळ। सारू भजन कोरे। हा। भाई रे सारू भेन भेजे रे सारू भाई। अन इतिहास गवाही देतो छ। पर को कोई छे दोई रो एकलोई। ई तो भाई भेनेरो नातो छ। काल रक्षाबंधन को न आजी सवार 4 दन आपण 22 तारीख लगू राखी बांधते बांधते जा रे। हवा, हवा। पण यार मुद्दे माईर नातो को काई? हा। राखी मुद्दे माईर नातो। करे भ्या। भगवान विष्णु लक्ष्मी रो मालक छ। हा, हा। भगवान विष्णु लक्ष्मी रो मालक छ। वा, वा, वा। एक दनेरो प्रसंग, बळीराजा, हा, हा। भगवान विष्णु साळो छ। हा, हा। बळीराजा भगवान विष्णु साळो। साळो छ। हा, हा। पण देव अचानक एर माई बळीरे घर गोन अडकगो। अडकगो। बळीर घर गो अडकगो। वचने गुत्ता गोन अडकगो। वा, वा। आणि वो दनेर वेळ, हा। बळीराजा देवेन 6 महिना सारू बाईंज रखाड ली। वा, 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 वा। एनोई भलाई रे, देव भलाई रे। आवडी। मारे दरवाजारे ऊपर तोन रेणू द्वारपाल केन रेणू लागे। शाबास। पण लक्ष्मी लगू वात, हा। आज मी तमाम केरे छ, नारद खेळिया छ, नारद खेळिया छ। वा, वा। नारद साडी लगावच। हा, हा। नारद, हा। साडी लगावच। वा, वा। नारद केरी खराब किदोच कोनी। कोनी रे। विश्वेर माई नारद यात्रा आचो महान संत ए जगेर ऊपर छेनी। छेनी भ्या। नारद जतरा खरो किदो तमामेन मालम छे। वा, वा, वा। तो वो वेळेर ऊपर नारद स्वामी गोन लक्ष्मीन को। काई को? या। हाव। बाप कत गोच? हावनी। ओय। हेलो। काय गो मिथुन? What is your name? हा। लोक बम काय तो ना, काई मत कर। मग काई कोनी केरो। हा। वो पुत्रोज मको काई करो जरा। हा, हा। ढिलो बोले, ढिलो। स्कूलेम जायरो छी? हा, जारो छी। ओ, शाळाम जायची? कुणसे वर्गेम छी? जारोज केन तो पाणी फेररो। अहो, जारोज केन बापडा पाणी फेरो, तू का कळ घालरो छी महाराज? हे मग कोनी कळ घाल। आपणे रेर तवडा आता तू। आजेर गरज स्टुडंट सदारे। हा, सदार, सदार। आजेर गरज। हा, हा। स्टुडंट सदार आपण। हा, हा। वो जर याडी बापेन आपण काही जरी किया, हा। आज આપણો स्टेज बंजारा समाजेरो, गोरमाटी समाजेरो स्टेज भजनेरो जे छ, हा, हा। लारेर काळ र भजनेरो मामा, जे वेळेन तम भजनेन निकळे, जे वेळेन लोक भजन्या जर आवगे नी, हा, हा। वन लाये सारू नंगारा वजान लाते ते। वजान लाव। काय कर, मग ओमायरो छेई ढेर, हा, हा। पण वाते काही आठवण छ। अच्छा, अच्छा। नंगारा वजान लाते ते। हा। आणि वो भजनेन लोक येतो जर भजन्या भजन बोलगेन लागो, हा, हा। जना असो माईक न असो डीजेन बॉक्स र काय रे, हा, हा। एक माईके तीन तीन जणा लोक बोले भडा। लटका, लटका। बोले तो बोले, हा। पण वो वेळेन सत्संगेर दी तीन वाते जरी कत लोक सांभळलं। सांभळलं, सांभळलं। आणि जना हनु भजन र काय? हा, हा। वो महाराजेर धोती काढ, वो महाराजेर पैंट काढ। हा, हा, हनु कनाई बोले काय तुम्ही? हा, हा। का कोनी बोले लोक? मिठो दाग भजन र। शास्त्रेती बोले तो जत छोडगे ओतेरो आंगेरो शास्त्र आवो तो बोलवा, ना आवो तो तार तोन बोल। बोल। हे आपणो मुद्दो र। अब हनु छे भिया। आबेर भजन अन सोयाबीन काटणो एकच छ। हा। का? उदडा धासणो भजन छ आबेरो। असो वेगोच। महाराज लोक भजननेन भुबरगे, उ माईक हातेम लेलेन पब्लिकेम धाटे, उ साळो महाराजच फेलू। का? ओळ खपकावतच भाटा। नानकी सुमरेर माई मग अतरा विद्वान अतरा।